अरे कहाँ गयो यार यो? जी साहब, जी साहब। मका डाली दियो रे, कहाँ दौड़तो फिरे असो तू? अरे मैं तो वहाँ थो साहब। कहाँ थो वहाँ? ये झाड़ का आड़ में यहाँ छैला में थो साहब। देख, ढंग से चौकीदारी करया कर यहाँ की जगह। जी, जी, जी साहब, जी। अरे, क्यों गेट अभी मन लगायो नी है। जी, जी साहब। अन ये कई बाटला भरी तेरा कलर का ये? अरे सर, ये तो म्हारा दोस्त ने कहो थे, टाना टोकना, ये आवारा कुत्ता घर में नी आई। अच्छा, एक से नी आओ? हाँ, हाँ। चल ठीक है, ध्यान रख जाए नी पूरो। हाँ। चौकन्नू रिया कर। हाँ साहब। फिर फूफा जी, अच्छो लाग्यो? हाँ, अच्छो लाग्यो नाना। असा ही जाणू हो, साल दो साल में एक बखत। साल दो साल में? अरे? नाना, थारी भुआ म्हारा की री थी। हाँ। कि वही म्हारा पियर अड़ी जमीन का भाव ज्यादा हुई गया। तो कई के कई करनू? कई नी करनू हो, महीना का महीना आया करो, भुआ का बिली ना आया करो, तम एकला एकला आई जाओ। महीना का महीना आया करो? हाँ, महीना का महीना आणू अपना, कई क्यों, हाँ, बस में बैठे हैं, सीधी यहाँ उतारा हुआ तो। हाँ, चलो ठीक है, फिर समझाऊंगा थारी भुआ को। हाँ, समझाई दो जो, है ने? है नी? अन भुआ का बिला आया करो तम। हाओ, हाओ, लाया करो। अन कपड़ा कर देणू, है नी? नहीं, नहीं, कर दांगा, नी तो कई क्यों, कपड़ा में कई है, वहाँ कई। हाँ। वहाँ से या बस जा मका उतारेगी। हाँ। वहाँ से दूसरी मिली जाएगी। बात तो तमारे याद में अड़ी के, मका थोड़ी याद कई। तम कहाँ की में बैठी ना हो हर बखत? वा लीली गाड़ी में। हाँ, तो वा मिली जाएगी माँ टेम पर। ये मके सूझ नी पड़ा नाना, पेना पड़ी जाती थी। हाँ। तो उन्हें बस ओका वो जो पीछे रही नी, वो फाटक खोले, ओका खींचा जत मक बैठाई दई। हाँ, ओके। हाँ, नाना था नाश्तो करायो, अब रोटी को टेम हुई गयो थो। अब रोटी कई गयो, फूफा जी धर दे एक में पराठा तीन चार एक। धरिया तीन चार? धर दिया, धर दिया। अच्छा, तो एक पानी फिर बाटल आटल कई? पानी की बाटल धर दी है खाली। हाँ। एक में ढोले जाए वो भरीन रखा था। हाँ। तो मैं कहा बस रुका तो कोई भरवाई लो जो, मैं बस में बैठीन रोटी खाई लो जो, नीचे उतरीन मत खाओ जो, नहीं तो हजू निकली आएगी। अचार कांदो धरियो कई? सब धर दे, अचार, कांदो, मिर्चा, लहसुन। हाँ। नाना, कितनी देर में आओगी बस और? अभी तो देर है फूफा जी, आधा घंटा की। तो नाना, तू इतनी जल्दी क्यों ले आयो रे म्हारे? अरे फूफा जी, मैं घरे भी कई करता बैठा बैठा, हजू बस निकली है, थोड़ो पहला आणू ज अच्छो। लो, एक काम करो, तम यहाँ उबो थोड़ी देर, हाँ। अहीं हुई जो साइड में गाड़ी घोड़ा कहीं आवत है। हाँ। है नी? यो यहाँ रखियो मैंने बैग। हाँ। हूँ आऊँ 10-15 मिनट में, कुआ पे जाइन देखियो मोटर चली रही कि नी। हाँ, देखे, है नी? तम बैठो जो यहाँ। हाँ। नीचे धर दे, कहीं कुतरा जो में रोटी है नी। बस भी नी आई री, मके यहाँ छोड़ी गयो न वो खेते चली गयो। लो, अभी टाइम है, देखा हूँ, म्हारा कहीं बाथरूम कर लूँ। अब कहाँ करूँ बाथरूम भी? यहाँ कर लूँ यार, नी तो बस नी निकली जाए, यहाँ कर लूँ जल्दी। ओ भैया, ओ दादा, ओ कई करी रिया? थका नी दिखा, कई करी रियो? अरे दूसरी जगह करो, यहाँ मत करो। उठो, दूसरी जगह करो। ओ दादा, अरे यार, इतना बुजुर्ग हुई ने कई नेठू तम कसी हरकत करी? चलो तम, हाँ, साहब कने अब तो। चलो अरे, तम। म्हारी बस निकली आएगी। अरे, हूँ दूसरी बस में बैठाई दूंगा, म्हारी नौकरी चली जाएगी। चलो तम। अरे, ऊपर रुक, रुक, हाँ, चली रियो, थारा साहब कन चली रियो, रुक तो सही, छोड़ म्हारो हाथ, म्हारा खांदो दुख्या है भाई। चलो। हाँ, चल। ओ साहब जी, ओ साहब जी, साहब जी, ओ साहब जी, ओ साहब जी। अरे जान दे रे, थार साहब जी सोई गया। कई का सोई गया? साहब जी। अरे कई गयो? अरे आइयो फटाफट नीचे हो, नीचे हो फटाफट। कई गयो, क्यों चिल्लाई रियो? अरे साहब जी, ये अपनी दीवाल धड़े वो करी रियो थो। वो कई? अरे वो। दीवाल का धड़े? दीवाल का धड़े। तो तू कहाँ गयो थो? यो वहाँ सुतो थो, सुतो थो, नींद निकाली रियो थो। जाऊँ हूँ। ये कुंडा, गलती म्हारी कहाँ है? तू सुतो थो। कई को साहब जी, अरे, रुकिए, रुकिए, साहब रुकिए, जी, रुकिए, रुको, यार, रुक। बात सुनो। हाँ, ए, दादा, रुको 2 मिनट, अब तम भी। म्हारी बस निकल जाएगी। नी निकले, टाइम दूसरी बस में बैठाई दूंगा हूँ। दादा, मके एक बात बताओ, यो जो क्रिया सही बात है कई? यो कुण है? यो म्हारो कर्मचारी है। देखो साहब, हूँ वही सही रियो थो, तो मके जोर से बाथरूम आई, तो हूँ वही शौचालय अड़ी जाई रियो थो, तो इनका देख्या तो वहाँ ज बाथरूम करी रिया था, तो हूँ भी वहाँ ज बैठी गयो। इकमा म्हारी कई गलती? कहाँ करी रियो थो यो? यो दीवाल का कने। कई सबूत थाकन कि हूँ करी रियो थो? सबूत चलो है? बताऊँ। है सबूत है? है। पक्को? हाँ, पक्को। अरे साहब जी, चलो, चलो, चलो। सबूत। चलो साहब जी। हाँ। हाँ, दिखाओ, दिखाओ। देखो साहब, हाँ। यहाँ पे ना इना करी, जिका बाद मन यहाँ करी। अरे नी साहब जी, यो झूठ बोली रियो, दो ही जगह इन्ने ज करी है। ए, पागल मत बना, एक आदमी दो जगह पेशाब क्यों करेगा? इसने करी है। चुप! जाओ, जाओ दादा, आप जाओ, बस निकल जाएगी आपकी। साहब जी, उनने करी है, म्हारी बात सुनो। साहब जी, साहब जी, साहब जी, म्हारी बात झूठ बोलता है। म्हारी बात सुनो, बहुत चालाक डोकरो है साहब जी वो। क्यों, चालाक कैसे? उनने कही गयो तमारे कि हूँ पेला सुत्तो थो, और अब कही की गयो तमारे कि म्हने करी है पेला। बहुत चालाक डोकरो है साहब जी। पकड़, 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 उसको पकड़। कहाँ वा गई बस, वा जाई री बस, तो बैठीन गयो।